शहर कायद में अब्र रहमत बरस पड़ा, ठंडी हवाओं के झोंके। कराची के मुख्तलिफ इलाकों में कहीं हल्की कहीं तेज बारिश। नॉर्थ कराची, गुलशन इकबाल FP एरिया में रिमझिम। नॉर्थ नाज़िमाबाद, चाराय फैसल, मलीर और कारसाज पर भी बारिश। बरसाती पानी की निकासी के लिए इंतजामात मुकम्मल। महकमा म्यूनिसिपल सर्विसेज के अमले की छुट्टियां मंजूर। मुख्तलिफ मुकामात पर पंप्स और दीगर मशीनें पहुंचाती। अंडरपासेस से निकासी आप के लिए 3 शिफ्टों में अमला तैनात। एडमिनिस्ट्रेटर कराची की ज़ेर सदारत रेन इमरजेंसी के हवाले से इजलास। कहा कि कराची में 17 चॉकिंग पॉइंट्स को क्लियर कर दिया गया। KMC के नाले की सफाई के दावे धरे के धरे रह गए। सोल्जर बाजार नाला कचरे से भर गया। माजी में नालों की सफाई FWO करवा चुकी है। बारिशों से नाले का पानी घरों में दाखिल होने का खदशा। शहरी कहते हैं कि KMC दिखावे की सफाई करवाता है, नाले की दीवारें भी टूट चुकी हैं। कराची की इंतजामिया नालों की सफाई के लिए मुतहर्रिक। महकमा बल्दियात ने नालों की सफाई के लिए 1 अरब रुपए मांग लिए। महकमा खजाना ने महकमा बल्दियात की नोटशीट पर एतराज लगाकर वापस भेज दिया। रास्तों की मरम्मत और तामीर के लिए 1.5 अरब भी दिए गए। महकमा खजाना के मुताबिक सूबा पहले ही माली बहरान का शिकार है। मजीद 1 अरब रुपए देने से मुश्किलात में इजाफा होगा। KMC और DMCs अपने वसाइल से सफाई करवा सकते हैं। इलेक्ट्रिक ने भी कराची वालों के लिए खतरे की घंटी बजा दी। मौसम गर्मा में शहर में बदतरीन लोड शेडिंग का खदशा। बिजली चोरी वाले इलाकों में 6 से 8 घंटे की लोड शेडिंग का इम्कान। जराये के मुताबिक ज्यादा बिजली चोरी करने वाले इलाकों में 12 घंटे की लोड शेडिंग हो सकती है। इलेक्ट्रिक का रवा माली साल का खसारा 39 अरब रुपए तक जा पहुंचा। 2022 के इब्तदाई 9 माह में 1 अरब 49 करोड़ रुपए का मुनाफा हुआ। पानी, बिजली और गैस की अदम फराहमी पर सार्फिन का एहतजाज। खवातीन ने प्रेस क्लब के बाहर सड़क पर लकड़ियां जलाकर रोटियां पकाई। सदर इंसान दोस्त पार्टी कैस मंसूर ने कहा कि इदारों से सियासी अमल दखल खत्म करना होगा। ताजी रहनुमा अतीक मीर बोले, अब वक्त आ गया है कि आवाम को सड़कों पर आकर अपना हक मांगना होगा। आइंदा हफ्ते आटा 200 रुपए किलो मिलेगा। मिल्स मालिकान ने खतरे की घंटी बजा दी। फ्लोर मिल्स में गंदम की किल्लत, कराची में आटे के संगीन बहरान का खदशा। मिल्स मालिकान का गंदम की फराहमी के लिए 48 घंटे का अल्टीमेटम। चेयरमैन फ्लोर मिल्स एसोसिएशन चौधरी आमिर ने कहा कि गंदम ना मिली तो 2 मई से मिलें बंद कर देंगे। कराची के शहरियों के लिए एक और आजमाइश। यूटिलिटी स्टोर्स पर भी आटे का हुसूल मुश्किल हो गया। आटे के लिए रोजाना लंबी कतारें, कई घंटे इंतजार। शहरी कहते हैं कि गली मोहल्लों और बाजारों में आटा महंगा है। यूटिलिटी स्टोर्स पर आटा मिल जाए तो खुशकिस्मती समझते हैं। एक यूटिलिटी स्टोर पीछे है, एक यहाँ है। सबसे पहले यहाँ आता है तो हम यहाँ आके बैठ जाते हैं। 1-2 बजे तक अपनी किस्मत आजमाते हैं। आ गया सही है, वरना फिर वापसी घर। आटा भाई अभी नहीं आ रहा, अभी बैठे हैं। देखो आ गया, आसरे में बैठे हैं। आ गया ठीक है, नहीं आया तो फिर इसकी कसूर तो नहीं है ना, देने वाले कोई कसूर नहीं है। अभी आटा आएगा तो हमारे को देंगे ना। SIUT में 5 साला बच्ची की पहली कामयाब हार्ट सर्जरी। ज़ैनब दिल के सुराख के मर्ज में मुब्तला थी। कामयाब सर्जरी में 9 डॉक्टर्स, 2 प्रोफेशनलिस्ट और 8 नर्सेज ने नुमाया किरदार अदा किया। ज़ैनब को सेहतयाबी के बाद अस्पताल से घर भेज दिया गया। मेडिको लीगल सिस्टम को जदीद और साइंसी बनाने का फैसला। सिंध हुकूमत का सिंध मेडिको लीगल बिल 2023 में तरमीम का फैसला। तरमीमी मुसवदा तैयार करने के लिए 16 रुकनी कमेटी कायम। कमेटी वज़ीर सेहत डॉक्टर अजरा पीचोहो की सरबराही में बनाई गई। कासिम सिराज सोमरो, सैयद जुल्फ़िकार अली शाह समेत 16 मेंबरान शामिल। नोटिफिकेशन जारी। कराची की आबादी 1,74,24,000 से तजावुज़ कर गई। 7वीं मरदमशुमारी जारी। सिंध की आबादी 5,43,18,000 तक पहुँच गई। आबादी में 64,63,000 का इजाफा हो चुका। मरदमशुमारी का हदफ पूरा न करने वाले अमले के खिलाफ कार्रवाई का इंदिया। तमाम सुपरवाइजर को व्हाट्सएप के जरिए आगाह कर दिया गया।
सेंसस ऑफिसर के मुताबिक मुकर्ररा ब्लॉक्स मुकम्मल न करने वालों को मुलाजमत से बरतरफ करवाया जाएगा। हर एनोमीटर से 15 घराने लाजमी करवाए जा रहे हैं। कराची में पीटीआई की मरदमशुमारी के खिलाफ मुहिम, 29 मुकामात पर एहतजाज। तहरीक इंसाफ के कारकुनान का बिहार, लियाकताबाद, गठाब टाउन में एहतजाजी कैंप। सोहराब गोट, माड़ीपुर टाउन, जिना टाउन और दीगर इलाकों में भी एहतजाज किया गया। नुमाइश चौरंगी पर आफ्ताब सिद्दीकी, अरसलान ताज, फिरदौस शमीम नकवी, जमीआल सिद्दीकी और दीगर ने एहतजाज किया। शहरियों के एहतजाजी बैनर्स हाथों में थामे कराची की गिनती पूरी करो के नारे। मुजाहिरीन का मरदमशुमारी में गिनती पूरी करने का मुतालबा। जमात इस्लामी के मरदमशुमारी पर तहफ़्फ़ुज़ात बरकरार। अमीर जमात इस्लामी कराची हाफिज़ रहमान कहते हैं कि मरदमशुमारी पर सवालात उठ रहे हैं। कराची और हैदराबाद के अवाम को कम गिना जा रहा है। पीटीआई ने एमक्यूएम के साथ मिलकर गलत मरदमशुमारी की मंजूरी दी। कराची में 1 करोड़ 42 लाख पर मरदमशुमारी खत्म की जा रही थी। कराची के साथ हमेशा ज्यादती की जाती है। पहले कागज पर जालसाजी होती थी, अब टैबलेट पर हो रही है। इंसानों में अल्लाह ताला ने ताकत रखी है, इसलिए इस ताकत का इजहार पॉजिटिव वे में होना चाहिए, नफरत में नहीं होना चाहिए, लिसानियत में नहीं होना चाहिए, अपने हक के लिए होना चाहिए। हमें गिनती की खैरात नहीं चाहिए, हमें हक चाहिए। एमक्यूएम का हर घर हर फर्द को गिनने तक मरदमशुमारी जारी रखने का मुतालबा। खालिद मकबूल की ज़ेर सदारत राबता कमेटी का इजलास। मुस्तफ़ा कमाल, फारूक सत्तार, नसरीन जलील डिप्टी कन्वीनियर्स और अरकान राबता कमेटी की शिरकत। इजलास में मरदमशुमारी पर आइंदा के लाहे अमल पर बातचीत। मुल्क के मौजूदा सियासी सूरत-ए-हाल का जायजा लिया गया। राबता कमेटी को वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ, मौलाना फजल रहमान और वफाकी वज़रा से होने वाली मुलाकात से आगाह किया गया। आम इंतखाबात की तैयारियों से मुतल्लिक भी मुशावरत की गई। शहर कायद मंकी पॉक्स वायरस से ताहाल महफूज। लियारी के 7 साला मुजम्मिल में मंकी पॉक्स की तस्दीक नहीं हुई। महकमा सेहत सिंध ने रिपोर्ट जारी कर दी। मुजम्मिल को NICH आइसोलेशन वार्ड में दाखिल किया गया था। अस्पताल ज़राए के मुताबिक बच्चे में अलामात मंकी पॉक्स जैसी थी। वालिद ने कहा कि बच्चे की कोई ट्रैवल हिस्ट्री नहीं है, ना कोई रिश्तेदार बैरून मुल्क से आया है। ये PMC इज़ वन ऑफ द मेजर टर्शी केयर हॉस्पिटल है, बड़ा हॉस्पिटल है। तो हमारे पास हमने फ़िलहाल, क्योंकि अभी पेशेंट लोड नहीं है, 10 बेड रेडी किए हुए हैं और वो आइसोलेशन के हिसाब से। और बाकी बेसिक फैसिलिटीज़ ये है कि ज़रा ऑक्सीजन, मॉनिटर्ड बेड्स हैं ये सारे के सारे, और ज़रूरत पड़ने पे यहाँ पे वेंटिलेटर भी इंस्टॉल किए जा सकते हैं। फुल फ्लेज ICU में कन्वर्ट किया जा सकता है इनको एज़ नीडेड। पुलिस में फौतगी कोटे पर भर्ती के ख्वाहिशमंद अफराद के लिए अच्छी खबर। फौतगी कोटे पर 4504 खाली आसामियों पर नई भर्तियों का फैसला। दौरान मुलाजमत वफात और शोहदा की औलादों को नौकरियां मिलेंगी। एडिशनल IG इस्टेब्लिशमेंट की सरबराही में 7 रुकनी कमेटी कायम। DIG हैदराबाद, DIG टेक्निकल ट्रांसपोर्ट, एडिशनल सेक्रेटरी दाखिला शामिल। पुलिस में ASI, हेड कांस्टेबल, पुलिस कांस्टेबल, ड्राइवर्स और दीगर स्टाफ शामिल। कमेटी 2 मई 2023 से मुलाजमत के ख्वाहिशमंद उम्मीदवारों के इंटरव्यूज करेगी। ट्रैफिक पुलिस में तरक्की पाने वालों को बैजेस लगाने की तकरीर। DIG ट्रैफिक कराची ने सब इंस्पेक्टर्स को बैजेस लगाए। DIG ट्रैफिक कराची की अफसरान को मुहकमाना तरक्की पर मुबारकबाद। बोले तरक्की जिम्मेदारियों में इजाफे की अक्कासी है। पुलिस अफसरान अपनी ड्यूटी को एहसन तरीके से अंजाम दें। कराची में पेडेस्ट्रियन पुल शहरियों के लिए खतरे की अलामत बन गए। न्यू MA जिना रोड पर पेडेस्ट्रियन ब्रिज भी तबाही के दहाने पर। पुल की सीढ़ियों पर कोई सपोर्ट मौजूद नहीं। शहरी कहते हैं कि हादसा हो गया तो कौन जिम्मेदार होगा। कराची में गैस बहरान थम न सका। गैस की बंदिश और प्रेशर में कमी का सिलसिला बदस्तूर जारी। तुरजानी टाउन, गडाब टाउन, नॉर्थ नाज़िमाबाद, कश्मीर कॉलोनी में गैस की लोड शेडिंग। खुदा की बस्ती, तीसर टाउन समेत मुख्तलिफ पोश और मज़ाफ़ाती इलाके मुतासर। शहरी कहते हैं कि रमज़ान और ईद के बाद भी गैस का मसला रहा है, अब भी गैस के मसाइल से दो चार है।
پاکستان فار آٹزم سینٹر کے زیر اہتمام سیمینار کا انعقاد۔ وزیر اعلیٰ سندھ مراد علی شاہ کی بطور مہمان خصوصی شرکت۔ خطاب میں کہا کہ ہم پاکستان سینٹر فار آٹزم کے ساتھ مل کر کام کریں گے۔ گلستان جوہر میں بیماریوں سے متاثرہ افراد کے لیے اسکول بنایا تھا، اگلے سال اس کے بجٹ میں بھی اضافہ کریں گے۔ بیماری کے خلاف کام میں نجی سیکٹر کے شانہ بشانہ چلیں گے۔ کہیں میں راستے میں مل جاؤں تو ہمارے وعدے یاد دلائیں، تنقید کو ہمیشہ دل سے قبول کرتا ہے۔ بارہ لاپتہ افراد کی بازیابی سے متعلق درخواستوں کی سماعت۔ عدالت کا پولیس رپورٹس پر عدم اطمینان کا اظہار۔ روایتی کارروائیوں سے لاپتہ افراد کا سراغ نہیں لگایا جا سکتا۔ ہائی کورٹ کے لاپتہ افراد کی بازیابی کے لیے سنجیدہ اقدامات کرنے کا حکم۔ بتایا جائے لاپتہ شہری دیگر صوبوں میں زیر حراست تو نہیں، سیکرٹری داخلہ، سیکرٹری دفاع اور دیگر سے رپورٹس طلب۔ عثمانیہ سوسائٹی ناظم آباد میں غیر قانونی تعمیرات کا کیس۔ ہائی کورٹ کا پلاٹ نمبر 116 پر غیر قانونی تعمیرات فوری روکنے کا حکم۔ ایس بی سی اے اپنی ذمہ داریاں قانون کے عین مطابق ادا کرے۔ درخواست گزار کے مطابق بلڈر رئیس دانش محبوب عدالتی حکم کے باوجود تعمیرات کر رہے ہیں۔ علاقہ پولیس ایس بی سی اے لینڈ مافیا کے سہولت کار بنے ہوئے ہیں۔ سی ویو سے 2 کم عمر بچیوں کو لاپتہ ہوئے کئی روز گزر گئے۔ 2 سالہ بشرا اور 3 سالہ نابیہ کا کچھ پتہ نہ چل سکا۔ ایس ایس پی انویسٹیگیشن سے ملاقات کے بعد کوئی رابطہ نہ ہو سکا۔ اہل خانہ کی ایس ایس پی انویسٹیگیشن ساؤتھ کے دفتر کے باہر احتجاج کی دھمکی۔ بچیوں کے باپ کی وزیر اعلیٰ سندھ مرتضی وہاب اور سعید غنی سے مدد کی اپیل۔ پولیس ہمارے ساتھ تعاون نہیں کر رہی، سندھ حکومت ہماری مدد کرے۔ ایس ایس پی انویسٹیگیشن زاہدہ پروین کہتی ہیں کہ ہم بچیوں کو ڈھونڈنے کے لیے پوری کوشش کر رہے ہیں۔ یہ کیس ہمارے لیے بہت حساس ہے۔ کوشش ہے بچیوں کو جلد ڈھونڈ لیا جائے۔ پولیس کے پاس کل بھی گئے تھے، ان لوگوں نے آرام سے اے سی کے نیچے بیٹھے ہوئے ہیں۔ زیادہ پروین کا ہم اس کے پاس کیس ہے ہمارا، وہ آئی تھی 3 دن پہلے ہمارے سے پوچھے بس، پھر ہم ان کے پاس کل گئے ہیں، وہ چپ کر کے آرام سے اپنے گھر میں بیٹھی ہوئی ہے۔ کوئی پولیس کا ہمارے ساتھ کوئی رویہ صحیح نہیں ہے۔ ای وی بس کا چارجنگ سسٹم تاحال ٹھیک نہ ہو سکا۔ پیپلز بس سروس روٹ نمبر 1 کے مسافر مشکلات سے دوچار۔ بسیں بند ہونے سے انتظامیہ کو بھی یومیہ 10 سے 15 لاکھ کا نقصان۔ انتظامیہ کے مطابق 1-2 روز میں نیا سسٹم انسٹال کر دیا جائے گا۔ 75 روپے کا نوٹ چلے گا یا نہیں، مسئلہ پیپلز بس سروس تک پہنچ گیا۔ بس سروس نے مسافروں سے 75 کا نوٹ لینے سے انکار کر دیا۔ بس کنڈکٹر کے مطابق ہم سے کیشیئر نوٹ نہیں لیتا، اس لیے مسافروں سے نہیں لے رہے۔ ڈپو پر جب ہم کرایہ جمع کراتے ہیں وہاں مسئلہ ہوتا ہے۔ مسافروں نے کہا کہ جب اسٹیٹ بینک نے 75 کے نوٹ کو نکالا ہے تو اسے چلنا بھی چاہیے۔ ہمارے پاس 75 کا نوٹ موجود ہوتا ہے، یہ تو نہ دکاندار لیتا ہے نہ ریڑھی والا۔ اب تو پیپلز بس والے بھی نوٹ لینے سے انکار کر رہے ہیں۔ مسافروں کا اسٹیٹ بینک کو کوئی واضح حکمت عملی مرتب کرنے کا مطالبہ۔ ہمارے پاس جو کیش ہوتا ہے یہ ہم اپنی کمپنی میں جا کے کیشیئر کو کیش جمع کراتے ہیں، تو جب وہ 75 کا نوٹ کیشیئر نے اماؤنٹ ان کے پاس گیا تو انہوں نے منع کر دیا، صاف انکار کیا۔ انہوں نے کہا کہ یہ 75 کا نوٹ ہم نہیں چلا سکتے۔ بہت مشکلات ہو رہی ہے، کوئی لیتا ہی نہیں ہے، منع کر دیتے ہیں کہ نہیں چلنا، بند ہو گیا ہے۔ اب پریشان ہوتے ہیں، کنڈکٹر بھی منع کر دیتا ہے لینے میں، دکاندار بھی منع کر دیتا ہے، تو وہ جیب میں رکھا رہتا ہے نوٹ۔ بھائی یہ حکومت نے بنایا ہے، ہم نے تو نہیں بنایا۔ جو اور نوٹ بھی بنائے تو وہ بھی چل رہے ہیں، انہوں کوئی بند کرو بھائی، اس کو بند کرو۔ ظاہر بات سامان لینے کے لیے وہ پیسے دے رہے ہیں، یہ بھی دینے ہیں۔ جب یہ بنایا ہے تو یہ چلانا ہی پڑے گا۔ علماء یونیورسٹی میں ملٹائی کلچر تقریب کا انعقاد۔ طالبات نے ٹرکیہ، ملائیشیا، مراکش سمیت 17 ممالک کی ثقافت روشناس کرائی۔ تقریب میں مراکش کے قونصل جنرل کی بھی شرکت۔ اسٹالز کا دورہ کیا، اپنے ممالک سے متعلق آگاہی۔ میں بہت شکر گزار ہوں اپنا مراکش کے قونصل جنرل کا، ترکی کے قونصل جنرل کا، ملائیشیا کے قونصل جنرل کا، کہ وہ تشریف لائے، کہ ان جیسے لوگوں کے آنے سے یقیناً ہمارے بچوں کی بہت حوصلہ افزائی ہوئی ہے، اور ہم آئندہ بھی اس طرح کے پروگرام کرتے رہیں گے۔ ایک دن میں سونا 800 روپے مہنگا، 1 تولہ سونا 2,19,500 روپے کا ہو گیا۔ 10 گرام سونے کی قیمت 1,88,186 روپے۔ عالمی مارکیٹ میں بھی سونا $6 فی اونس مہنگا، 1 تولہ چاندی کی قیمت 2,600 روپے تک پہنچ گئی۔
عید کی تعطیلات کے بعد پاکستان سٹاک ایکسچینج کی ہفتہ وار رپورٹ، ایک ہفتے میں 100 انڈیکس میں 583 پوائنٹس کا اضافہ ریکارڈ، انڈیکس سے 1.40% اضافے سے 41,580 کی سطح پر بند ہوا۔ شیئرز کی قیمت بڑھنے سے 88 ارب روپے کا اضافہ ہوا، ایک ہفتے میں 21 ارب روپے مالیت کے 62.7 کروڑ شیئرز کا کاروبار کیا گیا۔ سوڈان میں پھنسے پاکستانیوں کو واپس لانے کے لیے ریسکیو آپریشن، پاکستانیوں کے انخلا کا تیسرا مشن کامیابی کے ساتھ مکمل۔ ایئر فورس کا طیارہ مزید 96 افراد کو لے کر کراچی پہنچ گیا۔ ایئر لفٹ کیے جانے والے تمام ہم وطنوں کی تعداد 355 ہو گئی۔ گورنر سندھ کے اعزاز میں پاکستانی امریکن پریس ایسوسی ایشن کا واشنگٹن میں استقبالیہ، مختلف سیاسی جماعتوں کے رہنماؤں کی بھی شرکت۔ شرکا نے تمام سٹیک ہولڈر سے رابطوں اور عوام کے مسائل اجاگر کرنے کی کوششوں پر گورنر کو سراہا۔ الصغیر ہاکی کلب نارتھ کراچی میں ہاکی اکیڈمی کا گراؤنڈ زبوحالی کا شکار، گراؤنڈ میں آسٹروٹرف نہ ہونے سے بچے مٹی کے میدان پر کھیلنے پر مجبور۔ کھلاڑی کہتے ہیں کہ مٹی کے باعث اکثر چوٹ لگ جاتی ہے۔ اور فاطمہ بھٹو کی شادی کے بعد عبداللہ شاہ غازی کے مزار پر حاضری، خاوند اور بھائی ذوالفقار جونیئر بھی فاطمہ کے ساتھ تھے۔ نوبیاہتا جوڑے نے مزار پر پھول چڑھائے، زندگی کے نئے سفر کی دعا کی۔